हाँ हाँ ठंडा की दुकान पर आ गई बनी। हाँ हाँ क्या चाहिए भाई? ए करिया का। हाँ तो करिया के ले लिए। क्या चाहिए बोलो? हाँ कैसन ठंडा रही पूरा फ्रिज में क्या कि नॉर्मल खांसी हो गई बा। ए यार क्या चाहिए? अरे भाई रुको ना भाई का चढ़ गई। ठीक। अरे ये दुकानदार हुआ। हाँ हाँ गरमा तरह तो नहीं गरमा ले ही। अच्छा हम बोलते नहीं एगो ठंडा दे दो एगो ठंडा कौन वाला चाहिए? काला वाला। काला वाला? वह कॉल सक दुकानदार अब कि कौन वाला चाहिए। कैसन बा मुड़ी पे के केस उड़ गइल बा। अरे वाह बुढ़वा बा पेट उठ निकल छोड़ो ना तारा ओकरा से काले दो के बा। ए भाई ये तो ठंडा ठंडा है ना मंगला। देखो उहे अब तो खराब लगे लागल तो कहता कि भाई ठंडा ये है। हाँ ए भाई कहाँ बतिया उतर यार ठंडा तो निकाल अरे देनी। भाई रुको ना भाई मैडम से बतिया होता नहीं बिना अथी के उनका सलाह के थोड़े ले लेम हम। ठीक है बतिया ला। छोड़ दी का खिसिया तो बढ़ले बा। अच्छा खिसिया मत ले लिया उसे हमने के एगो ठंडे से मतलब बा। हाँ करिया का ना चाहिए। ए भाई तो ये करिया का रख दा ठीक बा। आउ अथी वाला दे दहु कौन है फेंटा जोन आवेला फेंटा फेंटे नु। हाँ है देखो फेंटा। छोटका लिए बा फेंटा बा छोटके चाहिए बड़का बड़का चाहिए। बड़का दो ना बड़का गोइल वाली आवे सिमसिमा बटे। अब बड़का फेंटा नहीं खो मजा बा। कहा था कि बड़का फंटा नहीं खे मजा बाटे मजा ना चाहिए ना तब ठीक बटे तो छोड़ दिया करिया का एक करिया के में से दे दे करिया का में छोटका चाहिए दाना यार दाना देखल जा तब न। करिया का निकाला था। अरे बड़ी सिमसिमा भाई जल्दी दाना हो ला ना यार ला करिया के तो खाली और देखेबे कैनी हां। करिया का थमसमावा। बड़ भाई में के बड़ ले लिया 2 लीटर में बा। मने तारा चाही के तरह यार साफ साफ बोला ना तू तो यार चाट के रख देला बड़ा ये खाली हई लिया हुआ खाली हई लिया हुआ। खिसियाता दुकानदार आवा। ए त हेन तक कहां बतिएले बड़ा केकरा से कह तरह खिसियाता। अरे मैडम भाई जौन सामान ले कर बिना पूछले थोड़े ले हम। अरे यार ते के लिए पूछो मैडम हो का चाहे चीफ मिनिस्टर हो का ओकरा तो हमरा कल न देना बा। तू का देखबो एकरा के पसंद लायक आदमी बा बार बार देखे कहत नहीं कि एकरा मुड़ी पर केस उड़ गेल बा तो तोरो बुझात नहीं। ए हमरा मुड़ी पर के नु के सुरल बा तारा का दिक्कत बा यार तू सामान ले बड़ा सामान लेके जाना फिर खिसियाता बगधुन कइले बड़ा। ए का करे खिसियाता तो स्प्राइट बा अभी खिसियाते बटे तो माने का करबो तू हमर मुड़ी फोड़ देबो का खिसियाता नहीं तो खिसियाई ना मुड़ी फोड़ देबो का हमार। गरमा गइल बटे अब ना दी बुझाता सामान। चाट का बड़ा तू ये अभी हमार पेट छोला सब। अरे ए हेने बतिया अभी हम हाथों छूला ए फिर हाथों छूला मने सुना के तू का साबित करे चाहता रहा। अरे भाई कोनो बात बिना हम मैडम से पूछले पूछा ए यार तो हम का करिए में यार पूछा तरी तो ना बताई पूछे तरी तो ना बताई पूछे तरी तो ना बताई तेरा सामान ले आइल बड़ा कि नौटंकी कराइल बड़ा बता नहीं यार सामान वाई यार तो सामान देनी ना एगो सामान 4 अली निकाली का तो मैं 2.5 लीटर वाला चाहिए 2.5 लीटर वाला नु तो छोटके बाय करे लगे रख दे भाई ना चाहिए। चलो जा आगे बढ़ा। हाँ उहे भागा बता हमरा के। हाँ चल आई अच्छा पूछा तनी फ्रूटी बा तारा के बोलनी है ना फ्रूटी बा हाफ लीटर में बा फ्रूटी
वो तो मजा है। अरे यार आंखवा में घचावना मरले भाई का दे ना लौकत नहीं गए स्प्राइट पीछे। कहता कि अखिया में घचा न मरले बा। हमरा बताओ आँख में घचा न ए! मरले बा। करबा का तू यार जा तो जा निकला यहाँ से आगे बढ़ा दिमाग खराब कर ले बड़ा। खिसियाता अभी। हाँ खिसिया तो का करबा हमरा के मरबो। मुँह हो तो सुअर खानी बना के खिसियाता। अरे ढेर बोलवा तू। अरे यार तारे हम कुछ कहता नहीं। तू के करे कहत रह। हम तो अपना मैडम से बतियावत नहीं। तो मैडम से बतियाओ तो ये जी बतियावे के टाइम मिलला हमारा दुकानदारी खोटा करे खातिर। अरे तू रा खानी बतियावत है। अरे हाँ ए जा यहाँ से आगे बढ़ा जा। ई भीख मांगा खाने लागतो बा का बार बार तू कहता रू फोटो कर देखे के वो अपने हमार दिमाग खराब कर ले बा। का ने खिसियाइल बा कि ना फोटो अपन खिंचवाई कि देखो तनी। ए भाई तनी एगो फोटो ए दिमाग खराब करबो दिमाग खराब नहीं के खींचे दे फोटो। अच्छा फिर कहता रही तनी मैडम कहता तार फोटो ए तो तार मैडम कहते तो मैं हम का करी यार जा ना आगे बढ़ा जा। नहीं के खिंचवा फोटो अपन नहीं के खिंचवा। हाँ नाम का होता है हमार कुछो नाम ओसे तारा का लेना देना बा। चल आगे बढ़ा जा। कहता कि हमार कुछ हो नाम हटे। अजीब यार ई माथा का दर्द आदमी आ गइल बा। पूछा तारी कि बाबूजी के का नाम हटे पिता के नाम। का बियाह करियन का हमरा से। कहता कि बियाह करी है हमरा से। बियाह नहीं के करे के मने ऐसे ही पूछा। ए जइबो यार कि दिमाग खराब करबो जा ना जा ये से आगे बढ़ा जा। करी बियाह भइल बा कि ना बियाह भइल बता। हमार बियाह भइल बा कि नहीं के बोलो से तारा का दिक्कत बा भाई तू आगे बढ़ा ना जा। हमरा तारा नहीं के बेचे के सामान चला भागा जा। कहता कि बियाह भइल बा कि ना उसे तारा का ले दो के बाद मैडम पूछा तारी। ए चल भाग यार भाग जा भाग। अब ये निकाला मास 2-4 मास मार मिजाज हरियर हो जाई। आज के बाद ना लौकियो मत लौकला तो गोड़ टूट दे। चला आजा तलक दुकानदारी के टाइम में दिमाग खराब करे सरवाइल ठंडा लेवा दिमाग गरम करके चल गई। बताओ का दुकानदारी करबो।